झूठियां झूठ दुआइयां। शांति गाज पाइयां सखियां झूटन आइयां। कैसी पीत झुटाई हां रामा। हरि बोल। कैसी पींग झुटाई हारां वाले ने। कैसी पींग झुटाई हारां वाले ने। कैसी पींग झुटाई मुरली वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। श्री राधे हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय हो। शाम रास रचाए नाले वंशी बजाए। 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 कैसा दिल फरमाया हारां वाले ने। कैसा दिल फरमाया हारां वाले ने। कैसा दिल फरमाया हारां वाले ने। ओ कैसा दिल फरमाया हारां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। श्री राधे हरि बोल, जय हो, जय हो श्री राधे। जय हो। छाल यमुना च मारी यमुना गल गल आई। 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 कीती नाव ते सवारी हारां वाले ने। कीती नाव ते सवारी हारां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। मेरा मन हर लिया मुरली वाले ने। मुरली वाले ने, कुंडलां वाले ने। हारां वाले ने, कुंडलां वाले ने। हारां वाले ने, कुंडलां वाले ने। हारां वाले ने, कुंडलां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। मेरा मन हर लिया हारां वाले ने। ओ मेरा मन हर लिया हारां वाले ने। श्री राधे। हरि बोल, जय हो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हरि ओम। आओ सारे असीं अज विश्राम दिवस दी कथा दे विच प्रवेश करदे हां। कल असें भगवान दे बाल चरित्र सुने, भगवान दियां बाल लीलां सुनियां। आखदे जिस समें कंस ने बड़े षड्यंत्र रचे, लेकिन कंस दी जिसलै इक निं चली, जिसलै कंस दी इक निं चली, ते कंस ने केह् कीता? कंस दे वजीरां ने कंस गी आखेआ, "कंस, तू इक कम्म कर, तू इक बड़ी बड्डी छिंज रचा ते ओह्दे विच बड्डे बड्डे पहलवानां गी बुला ते उ'नें पहलवानां दे विच तू कृष्ण और बलराम गी भी बुला।" आखन लगे, "तू कृष्ण और बलराम गी भी बुला।" फिर कृष्ण और बलराम गी लैन कौन जाए? आखन लगे, कृष्ण दा चाचा अक्रूर जेह्ड़ा ऐ, ओह् आपूं कृष्ण गी लैन जंदा ऐ। अक्रूर गी आखेआ, "अक्रूर, जा जाइयै कृष्ण गी वृंदावन लेई आ।" ते उत्थे सनाया कि कंस ने इक बड़ी बड्डी छिंज रचाई दी, ते उस छिंजा दे विच बड्डे बड्डे सारे लोकां गी बुलाए दा, ते कंस ने तुगी भी बुलाया। ते तू भी जाइयै उत्थे उस छिंजा गी दिक्खेआ। आखा दे अज्ज अक्रूर वृंदावन दी ओर चली पेआ कृष्ण और बलराम गी लैने वास्ते। अक्रूर जियां वृंदावन दी भूमि च पुज्जा दा ऐ, ते अक्रूर दे मना च केह् आवा दा? अक्रूर दे मना च एह् आवा दा, दिक्खो, महाराज ने कल भी आखेआ हा, ते उस्सै गल्ल गी मैं अज्ज भी रिपीट कराना कि कथा आखने और कथा करने च मजा उस समय आंदा जिस समय शांति होवे। जे कथा च शांत स्वभाव सारें दा नेईं होवे, एह् कुद्धर मूंह जोड़ियै गल्लां करग, कुद्धर मूंह जोड़ियै गल्लां करग, ते कथा करने आह्ले गी मजा नेईं आंदा। रातीं तुसीं सारे आखा दे ना, "माता लोई दी कथा सनाओ महाराज।" उ'नें कैंह् नेईं सनाई? उ'नें तां नेईं सनाई क्योंकि थुआढ़े मूंह गै बंद नेईं होंदे। अद्धा टैम तुसीं खंदे रौंह्दे ओ, पींदे रौंह्दे ओ, ते अद्धा टैम तुसीं इक दूजे कन्नै मूंह जोड़ियै गल्लां करदे रौंह्दे ओ। इत्थै तुसीं गल्लां करने वास्ते आए दे केह्? अपना घर-बार छड्डियै तुसीं इत्थै आए भगवान दा नांऽ सुनने वास्ते। फिर इत्थै तुसीं गल्लां निंदेआ करा दे ओ, ते फिर घर बैठो। कुदे कोलों सच्चे होने वास्ते तुसीं इत्थै आए ओ? कथा दा विधान होंदा, कोई कथा दा नियम होंदा। मिगी लगदा पैह्ली बारी थुआढ़े पिंड कथा पैह्ली बारी होई ऐ। कथा जेह्ड़ी होंदी ना, कथा सनाने दी तार उस समें जुड़दी जिसलै कथा सनाने आह्ले गी इ'यां लग्गे कि सारे लोक कथा ध्रोइयै सुना दे न। फिर शैल शैल कथा अंदरों आंदियां, नेईं ते इ'यां भजन गाइयै ते में पतेआई ओड़ना सारें गी। जिसलै तुसीं गल्लां करना शुरू करी ओड़दे ओ, केई कथा ऐसी होंदियां जेह्ड़ियां सनाने आह्ली रेही जंदियां, ते तुसीं उ'नें कथां कोलों वंचित होई जंदे ओ। इ'यां शांत होइयै कथा सुननी, ध्रोइयै कथा सुननी। कथा दे बिच जेह्ड़ा इंसान गल्लां करदा, उसी पाप लगदा, जेह्ड़ा कथा दे बिच विक्षेप पांदा, उसी पाप, अपराध लगदा। और इ'यां कीते दा पाप भाएं भुग्गी आए, लेकिन कथा जां कोई तीर्थ स्थान उप्पर कीते दा पाप कभी खत्म नहीं होंदा। एह् याद रक्खेओ। थुआड़े मूंह न जेह्ड़े 24 घैंटे मंगदे गै रौंह्दे न, खाओ, खाई जंदे, खाई जंदे, खाई जंदे, बोली जंदे, बोली जंदे, बोली जंदे। एह् परमात्मा ने तुहानू किन्नी कु ताकत दित्ती दी ऐ। दिक्खो, कथा सुनने दा, दिक्खो, थुआड़े बिच ऐसी ऐसी दूरों दूरों दुनिया आई दी, जेह्ड़ी बेचारी कथा दी प्यासी, कथा सुनने वास्तै आई दी। एह् निं होए कि साढ़ी वजह दे कारण जेह्ड़ा अगला कथा सुनने एड्डी दूरों धुप्पा च बेचारा, दिक्खो किन्नी गर्मी ऐ, फिर दुनिया कथा सुनने वास्तै आई दी, ते जे उ'नेंगी कथा निं लब्भी ते केह् फायदा? एह् सारी मना दियां खेढां होंदियां। एह् मन ही इक ऐसा साधन होंदा जेह्ड़ा परमात्मा दे घर लेई जंदा, ते मन ही ऐसा होंदा जेह्ड़ा नरका दे दरवाजे पर सुट्टी ओड़दा। इक भगवान दा मित्र हा, ते भगवान गी अपना मित्र मनदा हा, ते भगवान दी कथा सुना दा, ते पिच्छों दे मूंढे गी कुसै ने इ'यां दो बारी थपथपाया। आखन लगा, "यार, कौन है? बाद च आया, कथा सुनाना, मैंने बड़ी सोहनी कथा चला दी है।" दूई बारी थपथपाया, आखन लगा, "यार, तू पता नहीं लगा मैं कथा सुनाना, बिच विक्षेप पाई जाना, तू नहीं सुननी ते जा बाहर, मी कथा सुनन दे।" जिसलै त्री बारी हत्थ मारेआ ते पिच्छे दिक्खेआ ते पिच्छे मुरली आह्ला खड़ोते दा। पिच्छे मुरली आह्ला खड़ोते दा। ते मित्र केह् आखदा मुरली आह्ले गी? आखन लगा, "मुरली आह्लेआ, जे मेरे कन्नै मिलना है ना, ते जा कथा दे बाहर जाइयै खड़ो, हाले मैं कथा सुनाना। जिसलै तेरी कथा सुनी लैगा ते फिर तेरे कन्नै मिलग जाइयै मैं।" क्योंकि इसलै गुरु महाराज कथा सना दे न। जिसलै कथा खत्म होई ते दौड़दा गया ते भगवान दे गले गी लग्गेआ, आखन लगा, "ठाकरा, बड़े चिरा बाद तेरा दर्शन होया अज्ज।" भगवान आखन लगे, "हून बड़ा ठाकर ठाकर कराना, जिसलै तुगी मिलने वास्तै आया उसलै तू मिगी त्यागी ओड़ेआ।" मी आखन लगा, "जा बाहर खड़ो, मड़ा मेरे दर्शन करने वास्तै लंबी लंबी लैन लग्गी दी ऐ। कुसै कर्म आह्ले गी दर्शन होंदे, कुसै कर्म आह्ले गी टैम लगदा।" ते मित्र केह् आखदा, आखन लगदा, "श्याम सुंदर, ओह् नजारा तेरे दर्शनां च बी नेईं ऐ, जेह्ड़ा नजारा तेरी कथा च आंदा ऐ।" ते जे भगवान आखा दे कि कथा च नजारा आंदा ऐ, ते फिर तुसीं कुद्धर भड़का दे? ध्रोइयै कथा, आराम नाल कथा सुननी, ध्रोइयै। ध्रोइयै कथा सुनगे ते कथा सुनने दा फल लब्भना। तुहानू आखी गेदे हे तुहानू लोई दी कथा सनानगे, उ'नें सनाई कैं निं? उ'नें तां निं सनाई क्योंकि थुआड़ा सुनने आह्ला ध्यान गै निं हा। थुआड़ा ध्यान हा भांगड़ा पाने आह्ले पासै, थुआड़ा ध्यान हा सोडा पीने आह्ले पासै। जे कोई सोडा बिच लेआंदा ते मां दी, "ओह् में रेही गेई, फड़ा बोतल मेरे पासै, में रेही गेई, मिगी दे, पीला निं काला दे।" अड़ेओ, जे तुम सोडे पीने वास्ते इत्थे आए दे ओ ते घर बैठो, पेटी मंगा लो सोडे दी, घर उत्थे पी लै करो। थोड़ी व्यवस्था बनाई रखनी चाहिदी, जेह्दे कारण जेह्ड़े कथा करने आह्ले आए दे होंदे, उ'नेंगी बी लब्भना चाहिदा कि पिंड आह्ले किन्ने जिन्नी देर तक कथा करने आह्ले गी मजा नेईं ना आंदा, उन्नी देर तक कथा सुनने आह्ले गी मजा नेईं आंदा। इ'यां आना, पिच्छे चुपचाप बैठी जाना, कथा चला दी होवे, अग्गें बी जे नेईं समां लग्गा दा मत्था टेकने दा, चुपचाप पिच्छे बैठियै कथा सुनदे र'वो। जिसलै आरती होनी ऐ, उसलै इक 10 रपेऽ जो चढ़ाने भगवान अग्गें चढ़ाए, ते बस कथा सुनदे र'वो। प्रसाद कोई कोल्ड ड्रिंक दियां बोतलां नेईं ऐ, सोडे प्रसाद नेईं ऐ। प्रसाद भगवान दी कथा ऐ। जेह्ड़ा असली प्रसाद ऐ, ओह् भगवान दी कथा ऐ, जिसी थुआड़े पितर बी सुना दे न। अपना ध्यान नहीं करना, जिंदियां फोटो अग्गें लाई दियां, इंदा ध्यान करो, इ'नेंगी कथा सुनन देओ। मैं सना दा हा कि अक्रूर जि'यां वृंदावन च पुज्जा दा ते अक्रूर दे मना च केह् आवा दा कि मैं केड्डा पापी ऐं। उस कृष्ण गी मरवाने वास्ते मैं कंस दियां चालां च ओह्दा साथ देआ ना। फिर आखन लगा, कंस कोलों मरने कोलों इलावा ते नरका च जाने कोलों ते खरा मैं कृष्ण दे हत्थों मरी जां। मैं कृष्ण दे हत्थों मरी जां तां ठीक ऐ। जियां अक्रूर जंदे ऐ वृंदावन दी भूमि च, सारी गोपियां कट्ठियां होई जंदियां, आखन लगे, "तुम कौन हो?" आखन लगा, "मैं अक्रूर।" "अक्रूर? अक्रूर कौन?" आखन लगा, "मैं कृष्ण दा चाचा।" गोपियां आखन लगियां, "अग्गें ते कृष्ण दे चाचे नहीं दिक्खे, अज्ज कृष्ण दे चाचे भी लब्भन लगी पे।" आखन लगियां, "असें मथुरा जो आए आं।" कैह्दे वास्ते आए? नंद बाबा कन्नै मिलना ऐ। आखन लगे, "ओह् दूर जेह्ड़ा ओह् मैह्ल लब्भा दा ना, ओह् नंद बाबे दा मैह्ल ऐ।" नंद बाबे कोल गे, नंद बाबे ने ओह्दी आओ भगत कीती। आओ भगत कीती, उसी सारा अपना वृंदावन दस्सेआ। शामी जिसलै माता यशोदा दुद्ध गर्म करा दी ही, दुद्ध गर्म करियै गलासा च पाए दा ते अक्रूर वास्ते पीने वास्ते लिया दी, ते जियां दरवाजे उप्पर पुज्जी ते केह् सुनदी ऐ? नंद बाबा और अक्रूर जी आपस च वार्तालाप करा दे न, आखा दे न, "कंस ने कृष्ण गी बुलाए दा ऐ, मैं कृष्ण गी मथुरा लेई जाने वास्ते आया हां।" जियां यशोदा ने गल्ल सुनी कि पापी कंस ने मेरे पुत्तर गी बुलाए दा, माता कोलों दुद्धा दा गलास छुड़की गेआ, आखन लगी, "मैं अपने पुत्तरा गी नहीं जान देना, जो मर्जी होई जाए।" आखन लगी, "अक्रूर, तू मेरे प्राण मंगी लै, लेकिन मैं कृष्ण गी नहीं कंस कोल जान देना, कंस ने मेरा पुत्तर मारी ओड़ना।" नंद बाबा ने समझाया, "मन ते मेरा भी नहीं करा दा भेजने दा, पर राजा ऐ, राजे दी आज्ञा दा पालन करने पौना।" इन्नी देर कृष्ण भगवान आई गे। कृष्ण भगवान आखन लगे, "मां, सारे लोकां दे बच्चे दिक्खां छिंज दिक्खने वास्ते जंदे, ते तू सानू छिंज दिक्खन भी नहीं जान दिंदी। मैं छिंज दिक्खन जाना, मिगी जान दे छिंज दिक्खन।" मां आखन लगी, "पुत्तर, ओह् पापी ऐ, पापी कंस ऐ। उन्हें किन्ने लोकां दे ञ्याणे भी मारी ओड़े। ओह् कुतै एह् निं समझी लै कि तू ओह्दा काल ऐ, ओह् तुगी कुतै हानि निं पजाए, तुगी कुतै मारने दी कोशिश निं करे।" आखन लगा, "मां, कुछ निं होंदा, मिगी जान दे, ते पिता जी गी मैं नाल लेई जन्ना।" आखदे अक्रूर जी गी गोपियां आखन लगियां कि "अक्रूर, तेरा नाम अक्रूर कु'न पाया? तू ते अक्रूर दे रूप विच क्रूर ऐ। तू साडे श्याम सुंदर गी साडे कोल लेइयै जा ना।" बड़ा मन दुखी होआ दा सारे वृंदावन दे लोकां दा। आखन लगे, "असीं श्याम सुंदर गी नहीं जान देना, श्याम सुंदर गी असीं नहीं जान देना, नहीं जान देना।" सारी गोपियां रोआ दियां न। भगवान ने अक्रूर चाचे गी बोलेआ, "अक्रूर चाचा, इ'नें सानू कुसै ने नहीं जान देना, तू सवेरे 4 बजे रथ त्यार करें, असीं चोरी छप्पे गी निकली जागे।" आखदे सवेरे 4 बजे जि'यां नंद मैह्ल दा बूहा खोह्लेआ ते अग्गें दिक्खियै अग्गें हजारां दे स्हाब नाल गोपियां बाह्र खड़ोती दियां ते कृष्ण दा इंतजार करा दियां। कृष्ण, तुगी असें जान निं देना, तुगी असें कृष्ण जान निं देना। तू साढ़े मना दा गैह्ना ऐ, तू साढ़े मना दा हीरा ऐ, असें तुगी कि'यां जान देइए? माता ने पूरी रात कृष्ण भगवान गी अपनी गोद च लेदा ते रोआ दी, अक्खां दे अत्थरू कन्नै भगवान दे सिरा दा अभिषेक करा दी। मां रोआ दी ऐ ते रोंदे रोंदे अत्थरू कृष्ण भगवान दे बालां च पवा दे न। कृष्ण भगवान आखन लगे, "मां, तू कैं रोआ नी? मां, मैं परसों आई जाना, तू रो नी, मैं परसों आई जाना।" आखन लगी, "पुत्तर, ओह् पापी कंस ऐ, उन्न तुगी मारी ओड़ना।" पूरी रात माता यशोदा कृष्ण भगवान गी कलावे च लेइयै रोंदी रेही। पूरी रात डुसकियां भरी भरी रोआ दी कि हे प्रभु, मैं कि'यां अपने पुत्तर गी भेजां, मैं अपने पुत्तर गी कि'यां भेजां? जि'यां माता सोचा दी ही, माता गी हौल पवा दे, माता बेहोश होई गेई। माता यशोदा बेहोश होई गेई कि अपने पुत्तरा गी कि'यां भेजां मैं। सवेरा होया, रानियां पक्खी झोला दियां, "यशोदा माता उट्ठो, केह् होया? तुस बेहोश होई गेदियां, केह् होया, केह् होया, केह् होया?" आखन लगे, "जि'यां रथ चलेआ, जि'यां रथ चलेआ ते माता यशोदा दौड़दी पिच्छों आई, 'ए श्याम सुंदर, ए कान्हा, मेरे पुत्तर, नेईं जायां, मिगी छड्डियै नेईं जायां, मिगी छड्डियै नेईं जायां पुत्तर, मेरे ते बुढ़ापे दा स्हारा तूं ऐ, जे तूं चली जा ते मैं कुत्थै जां?'" आखदे मां दौड़दी दौड़दी आई, दौड़दी दौड़दी आई, पैरा ठेडा लग्गेआ, डिग्गी पेई, गोडे छलोई गे, बाह्मां छलोई गेइयां। आखन लगी, "श्याम सुंदर पुत्तर, मिगी छड्डियै नेईं जायां, तेरे बगैर मैं इक मिंट नेईं रेही सकदी। तू मेरी अक्खां दे सामने नेईं होवे ते मिगी इक इक सकैंड मिगी युगां दे समान लगदा। हे कृष्ण, तू गऊआं चरान जंदा हा ते थोड़ा जेहा लेट होई जंदा हा ते मिगी चिंता बनी जंदी ही, कंस दा कोई पापी साथी तुगी मारने दी कोशिश ते नहीं करा दा। हे कृष्ण, मैं तुगी कि'यां जान देआं, मैं तेरे बगैर इक मिंट नहीं रेही सकदी।" जेह्ड़ा प्रेमी होंदा ना, अपने प्रेमास्पद दे बिना इक मिंट नहीं रेही सकदा। कृष्ण भगवान आखा दे, "मैया अब मोहे जाने दो, मैया अब मोहे जाने दो, बाबा अब मोहे जाने दो, बाबा अब मोहे जाने दो।" ते मां आखा दी, "लाला तुम मुझे छोड़ न जाना, लाला मुझको छोड़ न जाना, मैया अब मोहे जाने दो, मैया अब मोहे जाने दो।" कृष्ण भगवान आखा दे, "मां, मिगी जान दे।" मां आखा दी, "कृष्ण, मिगी छड्डियै निं जा, तूं ते मेरा स्हारा ऐ बुढ़ापे दा, जे तूं चली जागा ते मैं अपने दिला दियां गल्लां पुत्तर कुसी सनागी?" पुत्तर गै मां प्यो दे बुढ़ापे दा स्हारा होंदा। पुत्तर गै मां प्यो दे बुढ़ापे दा स्हारा होंदा। हे श्याम सुंदर, एह् अक्रूर आखा दा ऐ कि तू मेरा पुत्तर नेईं ऐ, तू देवकी दा पुत्तर ऐ। कृष्ण भगवान आखन, ना मां, मैं ते यशोदा दा पुत्तर ऐ, मैं तेरा पुत्तर ऐ। आखन लगी, कान्हा, अज्ज पता लग्गेआ मिगी, तू मिगी छड्डियै जा ना ना, मिगी तां छड्डियै जा ना क्योंकि मैं तेरी मां नेईं, तेरी मां देवकी ऐ। तू मेरे कन्नै नाराज होइयै जा ना ना, तू मेरे कन्नै तां नाराज होइयै जा ना क्योंकि मैं तुगी उखली कन्नै बन्नेआ हा। मैं तेरे कन्न पुट्टदी ही, मैं तुगी डंडे कन्नै मारदी ही, मैं तुगी कदी चपेड़ बी मारी ओड़दी ही, मैं तुगी डरांदी ही, धमकांदी, मैं तेरे कन्नै प्यार नेईं ना करदी ही, तां तू छड्डियै जा ना ना मिगी। आखन लगे, मां, नेईं, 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 मैं तां छड्डियै नेईं जा दा। मां, मेरी गल्ला दा यकीन कर, मैं परसों आई जाना। सारी वृंदावन दी भूमि भी रोआ दी अज्ज भगवान दी याद विच कि भगवान छड्डियै जा दे। आखा दे वृंदावन दे बूटे भी रोआ दे। कृष्ण जिल्ले बूटे थल्ले बैठियै बंसरी बजांदा हा ना, आखदे बूटें दे जेह्ड़े फल होंदे हे ना, ओह् फल आपूं गै नचदे नचदे भगवान अग्गें आई जंदे हे कि लै श्याम सुंदर, साढ़ा फल खा। अज्ज पूरी वृंदावन दी भूमि भी रोआ दी ऐ। वृंदावन दा कण कण रोआ दा ऐ भगवान दी याद च। भगवान सारे वृंदावन वासियें गी छड्डियै मथुरा उठी गे। भगवान कन्नै उंदे पिता नंद बाबा भी गे, दो चार ग्वाल बाल होर भी आए हे, कृष्ण भगवान दे सखे मित्र भी गे छिंज दिक्खने वास्ते। आखदे रस्ते च अक्रूर ने यमुना च स्नान कीता ते यमुना दे विच उ'नेंगी कृष्ण भगवान दे विराट रूप दा दर्शन होया। भगवान दा दर्शन होया। बाहर दिखदे आ ते भगवान उस रथा च भी बैठे दे न, अंदर चोबी मारदे न ते भगवान दा दर्शन उ'नें अंदर भी होआ दा। जियां यमुना दा स्नान कीता, भगवान अंदर भी लब्भा दे, भगवान बाहर भी लब्भा दे। अक्रूर ने कृष्ण भगवान गी पहचानेआ, कृष्ण भगवान गी प्रणाम कीता। आखदे भगवान मथुरा च प्रवेश करदे न। भगवान ने जियां मथुरा च प्रवेश कीता, अपने पिता गी आखन लगे, "पिता जी, मैं एह् मथुरा दिक्खना, मैं मथुरा दा थोड़ा जेहा दिक्खियां, मथुरा च केह् केह् ऐ, राजे दे मैह्ला च केह् केह् ऐ।" नंद बाबा आखन लगा, "पुत्तर, तू शैतान बड़ा ऐ, शैतानियां नहीं करेआं, चुप करियै बैठी इत्थै मेरे लाग्गे।" आखन लगा, "नेईं पिता जी, एह् जेह्ड़ी एह् सड़क गेई ना, बस उत्थै फुल्लां दे, एह् गुलाब दे फुल्ल लग्गे दे आ, बस इत्थों तक जाना, इत्थों मुड़ियै वापस आई जाना असें।" आखदे भगवान अपने मित्रां गी लेइयै जंदे ऐ, धोबी कोल जंदे ऐ। धोबी गी आखदे ऐ, "धोबिया, मेरे मित्रां गी कपड़े दे पाने वास्ते।" धोबी मना करदा, आखदा, "एह् ते राजे दे कपड़े न, कंस दे कपड़े ऐ, तुहानू मैं कि'यां देई ओड़ां? तुहाड़े लागों तो गोहे दी मुश्क आवा दी ऐ, तुसीं गुआले ओ, फट्टे दे कपड़े पाने आह्ले ओ, तुसीं राजे दे कपड़े नहीं पाई सकदे।" भगवान ने आखेआ, "कपड़े नेईं पाई सकदे?" भगवान ने आखेआ, "फड़ी लैओ भई मेरे साथी, उस धोबी गी फड़ी लैओ।" भगवान ने इक मुक्का मारेआ ते धोबी दा उद्धार करी ओड़ेआ। एह् धोबी कौन हा? एह् धोबी उ'ऐ हा जिन्नै पिछले जन्म च माता सीता गी तोहमत लाई ही। भगवान अपने मित्रां गी आखन लगे, "भई फड़ी लैओ, जेह्ड़ा जेह्ड़ा तुहानू सूट चाहिदा, जेह्ड़ा मर्जी लैओ, मेला लग्गे दा, जो लब्भा दा खिच्ची आओ।" भगवान दे ग्वालियां ने केह् कीता, राजे दी जेह्ड़ी पजामा हा, ओह्दा नाड़ा गले कन्नै बन्नी लेआ। ते कुसै ने इन्नी लम्मी फराक पाई ली कि पैरां च लमकोआ दी, कुसै ने पुट्ठियां बाह्वां पाई लेइयां। भगवान आखन लगे, "मिगी ऐसे भक्त पसंद न जि'नेंगी कपड़े पाने दी जाच बी नेईं होवे, जेह्ड़े सिंपल सादे होन।" भगवान आखन लगे, "मिगी ओह् पसंद न।" धोबी दा उद्धार करने दे बाद च भगवान कंस दा पूरा राजपाट दिखदे ऐ। इक गली च इक कुबड़ी इक स्त्री जा दी ही, जेह्ड़ी कंस दी चंदन दा टिक्का लांदी ही। कुब्बी ही बेचारी। ते जि'यां लागों कृष्ण भगवान दे लंघन लगी ते कृष्ण भगवान गी चंदन दी बड़ी खुशबू आई। भगवान आखन लगे, "ए सुंदरी।" जिसलै सुंदरी दिक्खेआ ना, ते कुब्जा, ओह् कौन, कुबड़ी कौन ही? कुब्जा। ओह् कुब्जा आखन लगी, कि मिगी सुंदरी आखने आह्ला कौन? जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते बड़ा सोह्ना इक बालक, नन्ना जेहा कृष्ण भगवान। भगवान आखन लगे, "सानू बी चंदन दा टिक्का लाई ओड़।" कुब्जा ने भगवान गी चंदन दा टिक्का लाया। भगवान आखन लगे, "मिगी लाया, मेरे दोस्तां गी बी ला, मेरे मित्रां गी बी चंदन दा टिक्का ला।" भगवान दे जिन्ने बी ग्वाल बाल हे, उ'नेंगी सारें गी कुब्जा ने टिक्का लाया। भगवान दे ग्वाल बाल आखन लगे, "कृष्ण, दिक्ख, बेचारी बमार ऐ, इसी ठीक करी ओड़ हां, इसी ठीक करी ओड़ हां।" भगवान आखा दे, "ठीक करी ओड़ां?" मित्र आखन लगे, "हां कृष्ण, इसी ठीक करी ओड़।" भगवान ने केह् कीता? कुब्जा दे कुब्बा पर मुक्का मारेआ, ठोडी उप्पर हत्थ रक्खेआ, जोरा दा इ'यां कड़क कीता ते कुब्जा गी इ'यां नौजवान स्त्री बनाई ओड़ेआ, सुंदर बनाई ओड़ेआ। जिस कुब्जा पर दुनिया हसदी ही, उस कुब्जा गी इन्नी सुंदर बनाई ओड़ेआ, इन्नी सुंदर बनाई ओड़ेआ कि कोई स्हाब नहीं। ओह्दे बाद च भगवान ने केह् कीता, कंस दा इक धनुष बाण हा जेह्ड़ा उसी भगवान कोलों मिले दा हा, ते भगवान ने आखे दा हा, "जेह्ड़ा एह् धनुष बाण तोड़ग ते समझी लैना कि उन्नै गै तुगी तोड़ना ऐ, उन्नै गै तुगी मारना।" भगवान गे ते भगवान ने केह् कीता, उस चौराहे दे विच जेह्ड़ा धनुष बाण लाए दा हा, भगवान ने धनुष बाण जि'यां राम अवतार च इ'यां इक हत्था कन्नै धनुष बाण चुक्की लेआ ना, निक्के हारे 10 साल ते 56 दिन दे कृष्ण भगवान, 10 साल ते 56 दिन दे कृष्ण भगवान ने वृंदावन दी भूमि छड्डी ओड़ी ही। ते 10 साल ते 58वें दिन भगवान ने केह् कीता हा? 57वें दिन भगवान ने ओह् जेह्ड़ा धनुष बाण हा ना, उसी चुक्केआ, चुक्कियै उस धनुष बाण गी तोड़ी ओड़ेआ। जि'यां तोड़ेआ, हाहाकार मची। कंस गी पता लग्गी गेआ, मिगी मारने आह्ला आई गेआ, मिगी मारने आह्ला आई गेआ। जिसलै पता लग्गेआ कि धनुष बाण तोड़ी ओड़ेआ, कंस आखन लगा, "कु'न तोड़ेआ?" आखन लगे, "वृंदावन दा कृष्ण, उन्नै धनुष तोड़ी ओड़ेआ।" आखन लग्गेआ, "जे उन्नै धनुष तोड़ी ओड़ेआ ते छड्डदा मिगी बी नेईं फिर ओह्।" फिर भगवान दिखदे दिखदे छिंजा च आए। छिंजा दे विच बड़ा बड्डा खु'ल्ला मैदान, ओह्दे च छिंज चला दी। आखदे जि'यां जि'यां भगवान उस छिंजा च प्रवेश करा दे, ते जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। कोई भगवान गी सुंदर रूप च दिक्खा दा, ते भगवान कामदेव वांगू बड़े सुंदर लग्गा दे। कोई भगवान गी पुत्तर दे रूप च दिक्खा दा, ते भगवान पुत्तर दे रूप च बड़े शैल लग्गा दे। कोई भगवान गी भगवान दे रूप च दिक्खा दे, ते भगवान दे रूप च लग्गा दे। ते जेह्ड़े उ'नें उत्थै पहलवान बुलाए दे हे, उ'नें पहलवानां गी कृष्ण भगवान जमदूत दे रूप च नजर आवा, मौता दे रूप च नजर आवा दे। कुबलिया पीड़ हाथी हा, कंस दे दाजा च आए दा हा। ओह् पागला ते कृष्ण भगवान गी छड्डी ओड़ेआ। भगवान ने उस हाथी गी इक मिंट च हराई ओड़ेआ। पता निं लग्गन दित्ता भगवान ने जाति दा उद्धार किस समें करी ओड़ेआ। चाणूर मुष्टिक नाम दे पैहलवाना गी बुलाए दा। इक गी कृष्ण भगवान ने फड़ी लेआ ते इक गी फड़ी लेआ बलराम ने। पैहलवान आखन लगे, "श्याम सुंदर, सानू पता ऐ कि तू मारी सानू बी ओड़ना ऐ।" ते फिर कृष्ण भगवान आखा दे, "तुसीं साढ़े कन्नै लड़ा दे कैं ओ?" आखन लगे, "पापी कंस दे हत्थों मरने कोलों चंगा ते श्याम सुंदर तेरे हत्था कोलों मरगे ते तेरे लोका गी जागे।" भगवान ने उ'नें दोनों पैहलवानां दा भी उद्धार कीता। कंस बड़ा उच्चा टीसी दे उप्पर चढ़े दा हा, बड़ा उच्चा पौड़ियां लाई दियां हां, लागे बन्ने कोई नहीं। कंस ने सोचेआ, निक्का जेहा कृष्ण ने केह्ड़ा मेरे तक पुज्जना, जिन्नी देर तक मेरे तक पुज्जना, उन्नी देर तक सैनकां ने मिगी कड्ढियै लेई जाना इत्थों। भगवान ने आखेआ, "मामा बड़ी दूर बैठे न, बड़ी दूर बैठे न, तेरे पैरां गी हत्थ लाने दा मन करा दा हा, पर चल ठीक ऐ, जे तू नहीं आई सकदा ते मैं ते आई सकना उत्थै।" भगवान ने इक टवाकी मारी, छाल मारी ते भगवान जाइयै कंस दे सरैह्ने पर जाइयै खड़ोई गे। भगवान ने आखेआ, "मामा राम राम, ठीक ऐ?" जिसलै दिक्खेआ कृष्ण ते कंस दा रंग उड्डी गेआ। भगवान ने कंस गी बालां दा फड़ेआ ते बालां दा फड़ियै पूरी जेह्ड़ी युद्ध भूमि ही ना, सारेआं च भगवान ने केह् कीता, उस कंस गी धरीकेआ, घमाया। भगवान आखन लगे, "पापी कंस, तुगी मैं तां धरीका ना, क्योंकि तू मेरी मां गी उस समें रथा उप्परों बालां दा फड़ेआ हा और मेरी मां गी धरीकदे लेइयै गेआ हा। याद कर ओह् दिन, मेरी मां गी तू धरीकियै लेइयै जा दा हा। देख, अज्ज तेरा टैम I गेआ, अज्ज मैं तुगी धरीकियै लेइयै जा ना।" भगवान ने कंस दी छाती पर इक मुक्का मारेआ ते कंस दे प्राण कड्ढी ओड़े। कंस दे पिता उग्रसेन गी उन्न अपने जेला च बंद कीते दा हा। कृष्ण भगवान ने अपने मां-प्यो गी बाहर कड्ढेआ, कंस दे पिता गी बाहर कड्ढेआ ते कंस दे पिता गी राजपाट दित्ता ते राजपाट देइयै आपूं भगवान युवराज दे पद उप्पर बैठे। इक दिन केह् होआ, कृष्ण भगवान अपनी मां कोल बैठे दे हे, अपनी मां कोल बैठे दे हे। मां आखन लगी, "पुत्तर, तू इत्थै बैठ, मैं तेरे वास्तै रोटी लेआई।" कृष्ण भगवान बैठे दे हे अपने ध्यान च, अपनी मस्ती च लग्गे दे हे। मां ने जि'यां रोटी दा थाल अग्गें कीता ना, ते रोटी दे थाल दे विच मक्खन पेदा। जि'यां कृष्ण भगवान ने मक्खन दिक्खेआ ते भगवान ढाऽ मारियै रोन लगी पे। कृष्ण भगवान गी अपनी मां दी याद आई, माता यशोदा दी याद आई। कृष्ण भगवान गी अपनी मां दी चेता आई, आखन लगे, "मेरी मां सवेरे सवेरे मक्खन कड्ढदी ही ते मिगी खाने वास्तै दिंदी ही। मेरी मां मिगी आखदी ही, 'मक्खन दी कोई कमी थोड़ी ऐ, तू गोपियां दे घर चोरी करना।' मेरी मां आखदे, 'अपने घर दे ठाकर दी सेवा और अपने घर दे रसोई दी सेवा कोई दूजे बंदे गी नहीं देनी चाहिदी।' हमेशा याद रखना चाहिदा, अपने ठाकुर, अपने जेह्ड़े मंदर दा ठाकुर होंदा, ओह्दी सेवा कदी भी दूए बंदे गी नहीं देनी चाहिदी। ते अपने रसोई दी सेवा कदी दूए बंदे गी नहीं देवो, स्वयं करो। आखदे यशोदा माता दे घर लक्खां दास दासियां ही, गोपियां हां, लेकिन कृष्ण दी सेवा दी गल्ल आंदी ही ते माता यशोदा आपूं अपने हत्थों मक्खन कड्ढदी ही, हत्था कन्नै कम्म करदी ही ते मूंहा कन्नै कृष्ण दा नाम जपदी ही। यशोदा माता सानू समझांदी ऐ कि हाथ से काम, मुंह से राम का नाम किस प्रकार जपना चाहिए। लक्ख दास दासियां ही, लेकिन कृष्ण दी सेवा दी गल्ल आंदी ही ते अपने हत्था कन्नै आपूं सेवा करदी ही। सेवा दा बड़ा फल होंदा। सेवा परमार्थ दा साधन ऐ। सेवा कन्नै भगवान मिली जंदे। संतां दी सेवा करने कन्नै भगवान मिली जंदे, गरीब लोकां दी सेवा करने कन्नै भगवान लब्भी जंदे। जिसलै कृष्ण भगवान गी अपनी मां चेता आई ते भगवान दौड़दे गे ते अपने कमरे च चली गे। अपने कमरे दे खिड़की अल जिद्धर वृंदावन दा मूंह हा, उद्धर दिक्खियै भगवान रोन लगी पे। भगवान वृंदावन दी भूमि दी ओर दिक्खियै रोआ दे न। जियां भगवान रोंदे गे ते माता देवकी कृष्ण भगवान दे पिता गी आखदी, वसुदेव जी गी आखन लगी, "तुहानू नहीं पता मुड़ा जवान होआ दा, थोड़ा समां अपने पुत्तरा गी देना चाहिदा। पुच्छो अपने पुत्तरा गी कि तुहाडे पुत्तर गी कोई कमी ऐ, इत्थे कोई कमी आवा दी जेह्ड़ी वृंदावन च कमी ही?" प्यो आखन लगा, "दिक्ख भई, मैं ते ओह्दे हान मंगल दा नेईं ऐ। हां, उद्धव जेह्ड़ा मंत्री ऐ, कृष्ण दे हान मंगल दा ऐ। चलो, मैं उद्धव गी भेजना, क्योंकि केई बारी बंदा ओह् गल्ल अपने माता पिता कन्नै बी नेईं करी सकदा, जेह्ड़ी गल्ल अपने मित्तर कन्नै करदा हो, क्योंकि हान मंगल होंदा। केई गल्लां होंदियां जेह्ड़ी बंदा अपने हान मंगल दे साथियें कन्नै करदा ते अपने पिता कन्नै नेईं करदा, माता कन्नै नेईं करदा।" भगवान आखन लगे, भगवान जी रोन लगे ते पिता जी आखन लगे, "चलो उद्धव गी भेजनी ऐ, उद्धव गी भेजने ऐ।" उद्धव जिस समय भगवान कोल गे ते अग्गे भगवान रोआ दे, भगवान गी अपनी मां चेता आवा दी, भगवान गी अपने ग्वाल बाल चेता आवा दे, भगवान गी श्री राधा रानी याद आवा दी ऐ। जिसलै राधा रानी गी चेता आंदा ते कृष्ण भगवान केह् गांदे? कृष्ण भगवान राधा रानी गी याद करदे न कि राधा रानी गी आखदे, "हे राधा रानी, चले आओ, चले आओ, तुम्हें अपनी सुनानी है। चले आओ, चले आओ, तुम्हें अपनी सुनानी है। ये मेरी आप बीती है, ये मेरी कहानी है। चले आओ, चले आओ, तुम्हें अपनी सुनानी है। ये मेरी आप बीती है, ये मेरी ही कहानी है।" भगवान रोआ दे न, भगवान गी चेता आवा दा ऐ, भगवान गी चेता आवा दा कि कि'यां मैं उ'नें गोपियां गी छड्डदे होए, रोंदे होए छड्डी आया, कि'यां मैं राधा रानी गी बिलकदे छड्डी आया हा, कि'यां अपनी मां गी मैं बिलकदे छड्डी आया हा। मेरे कोलों बड्डा पापी कौन होना जेह्ड़ा अपने भगतां गी रोंदे होए छड्डी आया? भगवान ते अपने भगतां पर किरपा करदा ऐ, लेकिन मैं अपने भगतां गी रोंदे होए छड्डी आया। भगवान गी सारी लीला चेता आवा दी, भगवान रोआ दे न। उद्धव जंदे ऐ, उद्धव आखदे, "प्रभु, तुम कैं रोआ दे? भगवान, तुम रोआ दे?" भगवान बी कभी रोंदा ऐ? रोंदे ते ओह् लोक न जि'नेंगी मोह ममता होवे। थुआड़ा ते इक नाम ऐ निर्मोही, तुसीं तो निराकार परमात्मा ओ, तुहानू रोन आवा दा? महाराज भगवान केह् आखदे? भगवान आखन लगे, "उद्धव, अज्ज मिगी अपनी मां यशोदा दी बड़ी याद आवा दी ऐ। मैं अपनी मां यशोदा दा कि'यां ऋण मकावां? मैं अपनी मां दा ऋण नहीं मकाई सकदा, क्योंकि ओह् मां मेरे कन्नै बड़ा प्रेम करदी ही, मैं उस मां गी धोखा देई आई आं। मैं आखेआ हा परसों आई आंग, लेकिन अज्ज किन्ने दिन होई गे, मैं अपनी मां दे दर्शन नहीं कीते। मिगी अपनी मां दी याद आवा दी ऐ।" उद्धव आखन लगा, "प्रभु, तुसीं एह् कैं भुल्ली जंदे ओ कि तुसीं परमात्मा ओ?" भगवान आखन लगे, "उद्धव, अज्ज मिगी लग्गा दा कि भगवान बनियै मैं किड्डा बड्डा पाप करी ओड़ेआ, मिगी भगवान नहीं होना चाहिदा।" भगवान आखन लगे, "उद्धव, मेरी गल्ल सुन, पता केह् कर तू? तू दिक्ख, तेरा रूप और मेरा रूप इक जैसा लगदा ऐ। तू इक कम्म कर, तू वृंदावन जा, उ'नें गोपियां गी समझाई आ कि मिगी चेता नहीं करा करो, क्योंकि जिसलै ओह् मिगी चेता करदियां न ते मेरे अक्खां चों अत्थरू आंदे आ।" जिस समें ओह् गोपियां मिगी याद करदियां न ते मैं बी उ'नेंगी चेता करना, ओह् बी मिगी चेता करदियां। इद्धर बी विरह दी अग्नि जगदी ऐ, उद्धर बी विरह दी अग्नि जगदी ऐ। जा, जाइयै जा, जाइयै उ'नें गोपियें गी समझाई आ। आखदे, उद्धव अज्ज वृंदावन जा दा। उद्धव जि'यां-जि'यां वृंदावन पुज्जा दा, कृष्ण भगवान गी आखी गेदा हा, "मैं सिर्फ अज्ज जाना ते शामी बेले समझाइयै वापस आई जाना।" भगवान आखा दे, "इक बारी जा ते सेही, तुगी ज्ञान दे गाढ़ होई गेदे ना जेह्ड़े, जेह्ड़े तुगी ज्ञान दे गाढ़ होए दे ना, आपूं गोपियां सैट्ट करदियां जाइयै उत्थै। तू चिंता नहीं कर, तू टैंशन नहीं लै।" आखन लगे, "मैं सवेरे जाना, शामी आई जाना।" भगवान आखन लगे, "उद्धव, जा ते सेही इक बारी, आपूं पता लग्गी जंदा तुगी। तू इक बारी जा।" उद्धव फटाफट, फटाफट जा दा ऐ। भगवान ने आखेआ, "उद्धव, लै मेरी काली कमली, इसी लै अपने मूंढे उप्पर रक्खी लै, मेरा पीताम्बर धारण कर। दिक्ख, इस पीताम्बर गी मेरा इत्तर लग्गे दा, इत्तर दी खुशबू सींघदे गै उ'नेंगी समझी जाना कि कृष्ण ऐ।" ते आखदे, कृष्ण जो दा गेदा हा, कृष्ण दे ग्वाल बाल जेह्ड़े हे ना, ओह् बस झाड़ियां च लुकियै कृष्ण भगवान जिस रस्ते गेदे हे ना, उस्सै रस्ते अल्ल ध्यान करदे रौंह्दे हे, उस रस्ते पर बैठियै दिखदे रौंह्दे हे कि कृष्ण हून आवा दा, कृष्ण हून आग, कृष्ण हून आग, कृष्ण हून आग। जि'यां उद्धव दा रथ वृंदावन दी भूमि च प्रवेश कीता, सखा ने सोचेआ, "कृष्ण आई गेआ, कृष्ण आई गेआ।" कृष्ण दा इक ग्वाला मधुमंगल भगवान कन्नै नाराज होई गेदा हा। ते ओह् केह् आखदा हा कि "मैं कृष्ण कन्नै नाराज आं।" कि "मैं कृष्ण कन्नै नाराज आं। ते उसी दूए मित्र ने पुच्छेआ, "तू फिर मनोगा कि'यां?" आखन लगा, "कृष्ण मेरे पैरां च आइयै पैह्ले माफी मंगग, कृष्ण मेरे कोलों माफी मंगग, मेरे अग्गें नक्क रगड़ग ते फिर मैं कृष्ण गी माफ करंग, फिर मैं कृष्ण गी मूंह लांग, मैं कृष्ण कन्नै मूंह नहीं लाना, मैं कृष्ण कन्नै मूंह नहीं लाना।" कृष्ण भगवान दी। एह् भूमि उप्पर जिस समें उद्धव दा आगमन होया ते भगवान दे जेह्ड़े ग्वाले झाड़ियां च लुके दे हे ना, उ'नें आखेआ, "मधुमंगल, मधुमंगल, दिक्ख कृष्ण आई गेआ, कृष्ण आई गेआ।" जेह्ड़ा मधुमंगल रुस्से दा हा, सारें कोला पैह्लें अग्गें दौड़दा गेआ। कुसै ने पुच्छेआ, "मधुमंगल, तूं नराज निं?" आखन लगा, "नराज में बाद च होई जांग, पैह्लें में कृष्ण कन्नै मिली लैं इक बारी, दिक्खी लैं मेरा कृष्ण किहो जेहा लग्गा दा ऐ। अज्ज बड़े दिन होई गे कृष्ण कन्नै मिले दे, अज्ज बड़े दिन होई गे उस कृष्ण कन्नै मिले दे, उस कृष्ण कन्नै गल्लां कीतियां बड़ा चिर होई गेआ, अज्ज सिर्फ हफ्ता गै होया ऐ, अज्ज सिर्फ हफ्ता होया कृष्ण कन्नै गल्लां कीती दियां।" आखन लगे, "इ'यां लग्गा दा कि जि'यां कृष्ण युगां युगां दे समान, इक इक क्षण युगां दे समान लग्गा दा ऐ।" ग्वाले दौड़दे जंदे ऐ, गोपियां दौड़दियां आंदियां ऐ कि रथ आया ऐ, होई सकदा साढ़ा श्याम सुंदर आया होग, होई सकदा साढ़ा कृष्ण आया होग। गोपियां ने सारा कम्म काज छड्डेआ। सारा कम्म काज छड्डेआ, दौड़दियां उस रथ दी ओर दौड़ियां। आखन लगे, वृंदावन दी भूमि दे जिन्ने पक्षी हे, ओह् पक्षी भी उस रथ दियां परिक्रमा लगी पे करन, क्योंकि उ'नें कृष्ण भगवान दी कमली धारण कीती दी ही ना, ओह्दे विच भगवान दे इत्र दी खुशबू आ दी ही। वृंदावन दे जेह्ड़े पक्षी, ओह् भी कृष्ण भगवान दी खुशबू जानदे हे, जेह्ड़ा भगवान इत्र लांदे हे। उ'नें सोचेआ, "साढ़ा कृष्ण आई गेआ।" जित्थे ओह् रथ खड़ोते दा हा ना, उस रथ दियां चार परिक्रमा उत्थों दे पक्षी जेह्ड़े हे, पक्षी ने चार परिक्रमा लेइयां। मना च सोचन लगे, "बस हून कृष्ण बाहर आंदा ऐ, हून कृष्ण बाहर आंदा ऐ।" आखदे, यमुना महारानी जेह्ड़ी बिल्कुल मध्यम चाल च चलदी ही, जिसलै उ'नें खुशबू सिंघी, कृष्ण भगवान दे इत्र दी खुशबू आवा दी ऐ, ओह् यमुना महारानी भी ठाठां मारन लगी पेई, "मेरा श्याम सुंदर आई गेआ, मेरा श्याम सुंदर आई गेआ।" जिस समें आखा दे उद्धव ने धरती उप्पर पैर रखेआ, ते इक ग्वाला दौड़दे गेआ, आखन लगे, "मां यशोदा, कृष्ण अज्ज भी नहीं आया, अज्ज भी अपना कोई सखा भेजेआ, अज्ज भी अपना सखा भेजेआ, ओह् अज्ज भी नहीं आया।" आखन लगे, जेह्ड़ियां गौआं चारा नहीं खंदियां, उ'नें बी चारा खाना शुरू करी ओड़ेआ कि कृष्ण आई गेआ, असें फटाफट खानी आं, फिर अस हष्ट पुष्ट होई जन्ने आं। कृष्ण ने आखना, "मेरियां गौआं इन्नियां कमजोर होई गेइयां।" सारा वृंदावन इकदम हस्सना शुरू करी ओड़ेआ कि कृष्ण आई गेआ। जिसलै उद्धव ने पैर रखेआ, सारा वृंदावन रोन लगी पेआ, "कृष्ण अज्ज भी नहीं आया।" हे विधाता, तू सानू कृष्ण कन्नै प्रेम कैं पाया साढ़ा? तू सानू कृष्ण कन्नै लगाव कैं लाया? तू सानू कृष्ण कन्नै प्रीति कैं लाई? जे तू इस प्रकार प्रीति छड्डियै जाना हा, हे श्याम सुंदर, जे इस प्रकार छड्डियै जाना हा सानू, ते साडे कन्नै प्रीत कैं लाई? तू साडे कन्नै प्रीत नहीं लानी। तू निर्मोही ऐ। हे कृष्ण, तुगी साडी पीड़ा नहीं लभदी? उद्धव आया, उद्धव आखन लगा, "भई, मिगी एह् सनाओ, नंद बाबे दा घर केह्ड़ा ऐ?" मधुमंगल ने पुच्छेआ, "तुसी कौन?" "मैं परम ज्ञानी बृहस्पति दा शिष्य, मैं उद्धव।" "उद्धव? उद्धव कौन?" "मैं कृष्ण दा मित्र।" "तू कृष्ण दा मित्र है, ते फिर मैं कौन है?" "अच्छा, हून ओह् मथुरा च रैंह्दा ना, राजमैह्ल दे बिच अपनी मां कोल रैंह्दा ना, हून ओह् अपने दोस्तां कन्नै मिलने वास्तै बी नेईं आई सकदा। हून अपने दोस्तां गी मिलने वास्तै अपने मित्तर भेजदा ऐ। जा उस श्याम सुंदर गी आखेआं कि तुगी ओह् दिन चेता भुल्ली गे, जदूं तू साढ़ी खट्टी लस्सी पींदा हा, तू साढ़े कन्नै खेलदा हा, असें तुगी बांदर बनांदे हे, तेरे कांधे उप्पर चढ़ियै तेरे कन्न मरोड़दे हे, तुगी ओह् दिन चेता भुल्ली गे श्याम सुंदर? हे श्याम सुंदर, तुगी ओह् दिन चेता भुल्ली गे जिस दिन कोई राक्षस आंदा हा ते तू साढ़ी रक्षा करदा हा? तुगी ओह् दिन चेता भुल्ली गे? ओह् प्रेम दे जेह्ड़े अनुभव तू सानू कराए, तुगी ओह् चेता भुल्ली गे श्याम सुंदर? उद्धव, उस श्याम सुंदर गी आखेआं, क्या गोपियां दा प्रेम तुगी चेता भुल्ली गेआ? उद्धव, उसी आखेआं, तेरी मां अन्नी होई दी रोई रोई तेरी याद बिच, उसी सनोंदा बी कक्ख नेईं, उसी लभदा बी कक्ख नेईं। ओह् इक सरैह्ने गी लेइयै कृष्ण मन्नियै उसी रोज प्यार करदी ऐ, उसी त्यार करदी ऐ। ओह् पागल होई गेदी ऐ। नंद बाबा अपने घर दे कोले कन्नै सिर लाइयै दिन रात रोंदे ऐ। ओह् आखदे ऐ कि में इस पिंड दा मुखी ऐं, जे में सारें सामनै रोग, ते मेरे लोक केह् आखनगे? हे उद्धव, उसी आख, तेरा पिता ते खु'ल्लियै रोई बी नेईं सकदा बेचारा। पुत्तर वियोग बड़ा डाढा होंदा बई। मां रोआ दी, गोपियां रोंदियां हां। उद्धव आखा दा, मेरे कोल समें नेईं ऐ गल्लां करने दा, में शामीं बापस जाना ऐ, मिगी सनाओ माता यशोदा दा घर कुत्थै ऐ? सखियां ने आखेआ, एह् जेह्ड़ी नाली बगा दी ऐ ना, इस नाली दा जित्थों उद्गमन ऐ, उइयो ही नंद बाबा दा घर ऐ। एह् कोई नाली नेईं ऐ, इक यशोदा और नंद बाबा दी अक्खां दे अत्थरू ऐ। एह् नाली दे रूप च आ दे, एह् गोपियां दे अत्थरू न जेह्ड़े नाली दे रूप च चला दे न। जियां बिच पुज्जे, अग्गें केह् दिखदे ऐ? माता पागल होई गेदी, माता पागल होई गेदी। माता नंद बाबे गी आखा दी, "कड्ढी ओड़ा मक्खन, बस आने गै आह्ला होना ओह्, कड्ढी ओड़नी ऐ ना, बस ओह् आने आह्ला होना ऐ, अजें पुज्जने आह्ला होना ऐ।" नंद बाबे ने आखना, "तू पागल होई गेदी ऐ, उन्न निं आना, उन्न निं आना।" हून उन्न नेईं आना। आखदे उद्धव 3 दिन वास्ते आया, 6 म्हीने होई गे, 6 म्हीने उस वृंदावन दियां गलियां दे विच लेटने मारदा, लोटदा। आखदे जिस समें राधा रानी कन्नै मुलाकात होंदी ऐ उद्धव दी, ते उद्धव केह् दिखदा कि राधा रानी दे लागे कृष्ण भगवान बैठे दे। जेह्ड़ी जेह्ड़ी गोपी दिखदा, उसी उस उस गोपी लागे कृष्ण भगवान लभदे। जेह्ड़ी जेह्ड़ी गोपी दिक्खा दा, उस गोपी लागे कृष्ण भगवान लब्भा दे। इक दिना वास्ते उद्धव आए दा, 6 म्हीने होई गे उद्धव जाने दा नाम नहीं लै दा। उद्धव केह् करदा ऐ? वृंदावन दी मिट्टी लैंदा ऐ, अपने मुंहा कन्नै लांदा। वृंदावन दी मिट्टी लैंदा, अपने पूरे शरीर कन्नै लांदा। आखा दा, गोपियां गी आखा दा, गोपियां गी आखा दा कि कृष्ण इत्थै कण कण च वास करदा ऐ। ते केह् आखन लगा कृष्ण भगवान? उद्धव गी आखदा ऐ, आखदा ऐ, वृंदावन दा कृष्ण अलग ऐ ते मथुरा दा कृष्ण अलग ऐ। हारां चल नाल वे मीरां वालेआ, लै चल नाल वे। हारां वालेआ सुन फरियाद वे, रारां वालेआ लै चल नाल वे। ओ मीरां वालेआ लै चल नाल वे, हो रारां वालेआ लै चल नाल वे। उद्धव जिसलै बापस आंदा ऐ, उद्धव जिसलै बापस आया ना, ते उद्धव कृष्ण भगवान गी सना दा, आखा, "तेरियां गोपियां ने एह् सुनेहा भेजेआ ऐ।" आखा दी, "गोपियां ने एह् सुनेहा भेजेआ कि तूं बी झूठा, तेरा मित्तर बी झूठा। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे।" ओ मीरां वालेआ लै चल नाल वे। तेरे मोर जंगल विच रोमदे, ना ओह् हसदे ते ना पैला पावंदे। तेरे मोर जंगल विच रोमदे, ना ओह् हसदे ते ना पैला पावंदे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, राधां वालेआ लै चल नाल वे। चल नाल वे। ओ मीरा वालेआ लै चल नाल वे। ओ मीरा वालेआ लै चल नाल वे। श्री राधे हरि बोल। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हेलो। श्री राधे हरि बोल। सुंदर, जि'नें गाइयां कन्नै तू बड़ा प्यार करदा हा ना, हून उं'दियां गाइयां दा हाल सुन, उं'दी गाइयां दा केह् हाल होए दा। तेरियां गाइयां जंगल विच रोंदियां, ना ओह् खांदियां, ना ओह् पानी पींदियां, हो, ना ओह् खांदियां, ना ओह् पानी पींदियां। हो, ना ओह् खांदियां, ना ओह् पानी पींदियां। ओ तेरियां गाइयां जंगल विच रोंदियां, ना ओह् खांदियां, ना ओह् पानी पींदियां। ओ ना ओह् खांदियां, ना ओह् पानी पींदियां। ओह् बी तेरे प्रेम दियां मारियां, हरा बालेआ लै चल नाल वे, हो मीरा बालेआ लै चल नाल वे। हो राधा बालेआ लै चल नाल वे, ओ राधा बालेआ लै चल नाल वे। हून श्याम सुंदर अपनी सखियां दा हाल सुन, तेरी सखियां दा केह् हाल होआ दा। ओ तेरियां सखियां जंगल विच रोंदियां, ना ओह् खांदियां, ना रासा रचांदियां, हो ना ओह् खांदियां, रासा रचांदियां। हो ना ओह् खांदियां, ना ओह् रासा रचांदियां। ओह् बी तेरे प्रेम दियां मारियां, हरा बालेआ लै चल नाल वे। बालेआ लै चल नाल वे। हो मीरा बालेआ लै चल नाल वे। हो मीरा बालेआ लै चल नाल वे। हो तेरे ग्वाले जंगल विच रोंदे, ना ओह् हसदे, ना ओह् खेलदे, हो ना ओह् हसदे, ना ओह् खेलदे। ओ झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हरा बालेआ लै चल नाल वे, हो हरा बालेआ लै चल नाल वे। हो राधा बालेआ लै चल नाल वे। हो राधा बालेआ लै चल नाल वे। हो आले बालेआ लै चल नाल वे। हो हरा बालेआ लै चल नाल वे। हो गोरी बालेआ लै चल नाल वे। हो गोरी बालेआ लै चल नाल वे। हो आले बालेआ लै चल नाल वे। हो हरा बालेआ लै चल नाल वे। तो आओ, जेह्ड़ी 5 मिनट दी कथा रेही, उस कथा गी विराम दिन्ने, ओह्दे बाद पूर्णाहुति करनी ऐ। आखदे भगवान फिर संदीपनी मुनि दे आश्रम च शिक्षा ग्रहण करने वास्तै जंदे ऐ। फलस्वरूप अपने गुरु महाराज जी गी उं'दे मरे दे पुत्तर दी दक्षिणा देइयै भगवान वापस आंदे ऐ। भगवान ने द्वारिकापुरी नगरी बसाई, जरासंध दा उद्धार कीता। भगवान ने द्वारिकापुरी बसाई। भगवान दे पैह्ला ब्याह भगवान दा जेह्ड़ा ओह् माता रुक्मणी कन्नै होआ। इ'यां भगवान दे जेह्ड़ी अष्ट पटरानियां, अट्ठ पटरानियां न, इ'यां भगवान दे ब्याह दियां जेह्ड़ियां संख्या ऐ ओह् 16,108 संख्या ऐ। इक नरकासुर नां दा दैत्य हा, उन्न 16,100 कुड़ी बंदी बनाए दा हा। भगवान ने ओह्दा उद्धार कीता ते उ'नें कन्या गी आखेआ, "जाओ, अपने घरां गी चली जाओ।" अपने घर आखना कि कि'यां जाना, सानू कुसै ने स्वीकार नहीं करना, जां ते सानू स्वीकार कर, जां असें तेरे जम्मे लग्गियां मरना। भगवान आखन लगे, "जे मेरे होंदे मरी गेइयां ते मिगी भगवान कौन आखग?" भगवान ने उ'नें 16,100 कन्या गी स्वीकार कीता। अट्ठ रानियां पैह्ले ही, हून भगवान ने 16,108 भगवान दे ब्याह होई गे। भगवान 16,108 रानियां कन्नै बड़ी शांति कन्नै रह दे आ। भगवान ने जिन्ने ब्याह कीते, भगवान ने उन्ने गै रूप धारण करी ले। भगवान दी बड़ी सुंदर द्वारिका नगरी ऐ, विश्वकर्मा दे द्वारा बनाई गई। सुखदेव मुनि राजा परीक्षित गी सनांदे कि राजन, कृष्ण भगवान दे घर 10-10 पुत्तर होए ते इक-इक कुड़ी ही। 10-10 पुत्तर भगवान दे इक-इक रानी विचों हे। ते आखन लगे कि भगवान अपने पुत्तरां गी ओह् सलाह दिंदे हे कि बंधुओ, बच्चो, कदी भी जिंदगी दे विच कोई ब्राह्मण होवे, संत होवे, ओह्दा अपमान नहीं करना, ओह्दा हिस्सा नहीं खाना, संत दा हिस्सा नहीं खाना, ब्राह्मण दा हिस्सा नहीं खाना, उ'नेंगी तंग नहीं करना। उ'नेंगी तंग नहीं करना। ते आखदे, जिस समें भगवान अपने पुत्तरां गी उपदेश दिंदे हे ना, ते पुत्तर ख'ल्ले मुंडी करियै हसदे हे। भगवान ने आखेआ, "पुत्तरो, समें ते मेरा भी आई गेदा ते समें थुआड़ा भी आई गेदा।" क्योंकि माता गंधारी ने भगवान गी श्राप दित्ते दा हा कि तू भगवान होंदे होई भी मेरे 100 पुत्तरां गी बचाई नहीं सकेआ, जां मैं तुगी भी श्राप दिन्नी ऐ, तेरा यदुवंश तेरे अक्खां सामने सारा नष्ट होई जाग। भगवान ने आखेआ, "माता, सारी उम्र मैं माता दा आशीर्वाद सिरा पर लेआ, एह् तेरा श्राप भी अपने सिरा पर मैं लै लैना।" भगवान ने माता दा श्राप जिसलै स्वीकार कीता, आखन लगे, इक बारी द्वारका नगरी दे विच केह् होआ, कुछ संत आए ते भगवान दे पुत्तरां ने केह् कीता, सांब ने केह् कीता, ढिड्डा पर कढ़ाई बन्नी, स्त्री दा रूप धारण कीता ते सोचन लगा, दिक्खने आं कि जेह्ड़े एह् संत महापुरुष न, सच्चे न कि झूठे न। आखन लगे, "महाराज, दिक्खो हां जरा कर, एह् इस स्त्री दे गर्भ च स्त्री होग जां पुरुष होग?" उ'नें आखेआ, "साधु कन्नै मजाक करदे ओ? साधु त्रिकालदर्शी।" उ'नें आखेआ, "साधु कन्नै मजाक करदे ओ? भगवान दे पुत्तर होइयै, भगवान दे पुत्तर होइयै साधु कन्नै मजाक करदे ओ? जाओ, तुहानू श्राप दिन्ना मैं, एह् ना स्त्री ऐ, एह् स्त्री नहीं ऐ, पुरुष ऐ। इस पुरुष दी कोख दे विचों इक लोहे दा मूसल पैदा होग, उस लोहे दे मूसल कन्नै सारा यदुवंश नाश होई जाग।" आखा दे, जि'यां ओह् लोहे दा मूसल बाहर आया ते केह् कीता, भगवान दी सलाह दे बिना ही उस मूसल दे निक्के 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 चूरा करियै ते समुंदरा च परवाही ओड़ेआ। ओह् जि'यां समुंदरा च परवाया, ओह्दा चूरा चूरा जेह्ड़ा हा ना, ओह् ते कंढे लग्गी गेआ। ओह् जेह्ड़ा कंढे लग्गी गेआ, उत्थै इक बड़ा जरीला घाऽ उत्पन्न होई गेआ। ओह् घाऽ ऐसा हा कि तलवारा दा कम्म करदा हा। भगवान दे संतां ने आखेआ कि इस्सै घाऽ दे कन्नै थुआड़ी मौत होग, इस लोहे दे मूसला कन्नै ही थुआड़ी मौत होनी ऐ। उस लोहे दे मूसल दा इक टुकड़ इक मच्छी खाई गेई ते उसी मच्छी गी इक बहेलिये ने कड्ढेआ बाहर। ते जि'यां उस मच्छी गी कट्टेआ, बिच लोहे दा बड़ा सोह्ना टुकड़ा लब्भेआ, ते ओह् लोहे दा टुकड़ा उस बेलिये ने अपने बाण दे अग्गें लाया, बाण अग्गें लाया। ते जंगल च शिकार खेलन चली गेआ। आखा दे, भगवान ने हून सोचेआ कि सारे कम्म करी लेदे, क्यों ना हून अपने लोक गी जाया जाए। यदुवंशी आपस च लड़ना भिड़ना शुरू करी ओड़ेआ। यदुवंशियां ने आपस च लड़ना भिड़ना शुरू करी ओड़ेआ, मदिरा पान करनी शुरू करी ओड़ी। फलस्वरूप एह् होआ कि यदुवंशी आपस च लड़ना, मरना, भिड़ना शुरू होई गे। अद्धे ते लड़ी लड़ी मरी गे, जेह्ड़े बची गे ते उ'नें ने ओह् जेह्ड़ा घाऽ हा ना, जेह्ड़ा तलवारा दा कम्म करदा हा, ओह् घाऽ पुट्टी-पुट्टी इक दूए गी खुब्बना शुरू करी ओड़ेआ ते इक दूए गी मारी ओड़ेआ। भगवान ने बलराम गी आखेआ, "बलराम जी, जाओ, हून शेषनाग दा रूप धारण करो ते अपने लोक गी चली जाओ, मैं भी अपने लोक जावा ना।" कृष्ण भगवान सोमनाथ उट्ठियै, इक पिप्पल दा बूह्टा हा, भगवान ने पैरा पर, अपने घुटने दे उप्पर अपना सज्जा पैर रक्खे दा ते भगवान दा पैर लाल लाल लब्भा दा, लाल लाल भगवान दा पैर लब्भा दा। बेली आया, बेली ने सोचेआ कि शायद हिरनी ऐ। बेली ने तीर मारेआ, भगवान दे पैरा दे तीर जेह्ड़ा अंगूठे they are पार होई गेआ। जिसलै बेलिया दौड़दा आया ते भगवान लहू लुहान होए दे, भगवान लहू लुहान होए दे। जिसलै बेली ने दिक्खेआ कि भगवान गी तीर लग्गी गेदा, माफी मंगन लगा, "प्रभु, मिगी माफ करो, मेरे कोल बड़ा बड्डा पाप।" भगवान आखन लगे, "चिंता नहीं कर बेलिया, एह् मेरी ही भूमिका बनाई दी ही, मेरी इच्छा दे अनुसार ही तू मिगी तीर मारेआ, मेरी इच्छा दे बिना कोई मिगी मारी सकदा?" भगवान आखा दे, "तू चिंता नहीं कर, तू मेरी इच्छा कन्नै।" आखा दे भगवान गी लैने वास्ते भगवान दा दारुक नाम दा जेह्ड़ा सारथी हा, ओह् आए दा हा। भगवान ने आखेआ बहेलिये गी, "बहेलिये, जा, मेरे रथा पर बैठ ते मेरे लोका गी चली जा, जा, मेरे लोक उप्पर चली जा।" आखा दे जिसलै भगवान दे जाने दा समय आया, भगवान कदी मरदे नेईं ऐ, भगवान अंतर ध्यान होंदे, भगवान अंतर ध्यान होंदे, भगवान कदी मरदे नेईं ऐ। मरदे साढ़े जैसे लोक जेह्ड़े मां दे योनि रस्ते बाहर आए दे होंदे, साढ़े वर्गे लोक मरदे। भगवान अयोनि प्रगट न, भगवान प्रगट होंदे ऐ और अंतर ध्यान होई जंदे ऐ। संत प्रगट होंदे ते अंतर ध्यान होई जंदे। संत और भगवान कुतै जंदे नेईं ऐ, इत्थै गै होंदे ऐ, पर दिक्खने वास्ते अक्खां चाहिदियां। बुल्लेआ रब तेरे तो बक्ख नहीं, पर तेरी देखण वाली अक्ख नहीं। अक्ख नहीं साडी ओह् वाली। जे दिक्खने आह्ली साढ़ी अक्ख होंदी ते परमात्मा अर्जुन गी जरूर आखदा हा कि "ले, तुम्हें मैं दिव्य चक्षु देता हूँ, तू मेरे रूप गी देख।" आखदे सारे देवी देवता कट्ठे होइयै शंकर भगवान आखन लगे, "भगवान मेरे लोक च होंदे होई जान।" ब्रह्मा आखन लगा, "भगवान मेरे लोक च होंदे होई जान।" विष्णु आखन लगा कि "भगवान मेरे लोक च होंदे होई जान।" भगवान आखा दे, "मैं कुसै दे लोक च नहीं जाना।" बस देवतेआं दी अक्ख झमकदे ही भगवान अंतर ध्यान, भगवान कुत्थे चली गे, कुसै गी पता नहीं चलेआ। सुखदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे, भगवान जियां अंतर ध्यान होए ते भगवान कुतै नहीं गे, भगवान इस श्रीमद् भागवत महापुराण दे विच आइयै समाहित होई गे। भगवान ने आखेआ, "कलयुग दे विच जेह्ड़ा भी मेरी भागवत कथा सुनग, मेरे मिलने दा तरीका केवल और केवल मेरी भागवत कथा होनी ऐ।" और मेरे मिलने दे तरीके बड़े औखे न। कोई भागवत कथा च आइयै मेरा राम राम नाम जपग, कथा सुनग धरोइयै, भगवान आखा दे उसी मैं सहज तरीके कन्नै मिली जन्ना। एह् कथा कौन सुना दा? राजा परीक्षित सुना दे। सना दे कौन? सुखदेव मुनि। सुखदेव मुनि अज्ज सतमां दिन होई गेआ कथा सुनदे सुनदे, जियां तुहानू सतमां दिन होई गेआ कथा सुनदे सुनदे। अज्ज तक्षक नाग ने डस्सने वास्ते आना ऐ। आखदे तक्षक नाग आवा दा हा डस्सने वास्ते। जियां रस्ते च आवा दा हा, ते उन्नै केह् दिक्खेआ, इक ब्राह्मण पोथी लेइयै जा दा। उन्नै आखेआ, "ब्राह्मण देवता कुत्थै जा दे?" आखन लगे, "राजा परीक्षित गी अज्ज सप्प लड़ना ऐ ते अपने मंत्र कन्नै मैं फिर राजा परीक्षित गी जींदा करी ओड़ना।" उन्नै आखेआ, "ब्राह्मण देवता जी, मैं इ'यां तक्षक नाग ऐ।" उन्नै आखेआ, "तू सप्प डसगा ते मैं केह् करना, मंत्र पढ़ना ते उसी फिर जींदा करी ओड़ना।" तक्षक नाग आखन लगा, "महाराज, तैनू केह् लब्भना उसी जींदा करी? ओह्दी ते उम्र खत्म होई गेदी ऐ हुन। ओह् ते भगवान ने इक निमित्त बनाए दा ऐ, ओह्दी उम्र खत्म होई गेदी ऐ।" ओह् आखन लगा, "नेईं, जे में राजे गी जींदा करङ, मिगी दक्षिणा शैल लब्भनी ऐ।" ते तक्षक नाग आखन लगा, "महाराज, राजे कोलों में तिन्न गुणा दक्षिणा तुहानू ज्यादा देंग, मेरे कम्मा च अड़चन नेईं बनो।" सप्पा गी ते पता होंदा ना कि गैह्ना सोना कुत्थै दब्बे दा होंदा। तुसीं दिखदे ओ ना, जिसलै पराने घड़े निकलदे, ओह्दे चों सप्प निकलदे न, क्योंकि ओह् सप्प कोई होर निं होंदा, जि'नें घड़े दब्बे दे होंदे आ ना, आखरी समें उं'दी टिकटिकी उस घड़े दे बिच लग्गी दी होंदी ऐ ते ओह् सप्प दा रूप धारण करियै उस घड़े दे बिच सप्प बनी आई जंदे। अंत समय जो माया सिमरे, सर्प योनि को जाए। दक्षिणा दित्ती उसी, ते अज्ज इन्नी टाइट सिक्योरिटी लग्गी दी। आखा दे, जिसलै उन पंता ने बोलेआ, तक्षक नाग आखन लगा, "महाराज, ठीक ऐ, में बी दिक्खना थुआढ़े मंत्र च किन्ना कमाल ऐ, किन्ना कमाल थुआढ़े मंत्र च ऐ।" आखन लगे, "ओह् हरा बूह्टा, उसी डंग मारो, ते जे एह् सुआह् होई जा, ते में मंत्र पढ़गा, जींदा होई जा।" आखन लगे, "ठीक ऐ, फिर दिक्खी लैने आं।" ओह् बूह्टा, उसी डंग मारना, ते जे ओह् सुआह् होई जा, ते में अपना मंत्र पढ़ना, ते उस बूह्टे गी फिर हरा करी ओड़ना। महाराज, तक्षक नाग ने डंग मारेआ बूह्टे गी, ते बूह्टा सुआह् होई गेआ। जियां बूह्टा सुआह् होई गेआ, पंतन ने मंत्र पढ़ेआ, जला दा त्रौंका मारेआ, ते बूह्टा फिर हरा भरा होई गेआ। आपस च गिटपिट होई, उन्नै आखेआ, "में तुहानू दक्षिणा देंग, क्योंकि राजे दी मौत आई गेदी ऐ।" दक्षिणा दित्ती ऐ। आखदे अज्ज इन्नी टाइट सिक्योरिटी लग्गी दी ऐ कि राजे गी मिलने वास्तै उस कथा दे बिच कोई नहीं जा दा, कोई कीड़ी भी अंदर नहीं जा दी अज्ज, ते सप्प उत्थै चली जाग। आखा दे तक्षक नाग गी जिसलै पता लग्गेआ बड़ी टाइट सिक्योरिटी कीती दी ऐ, ते आखन लगे, तक्षक नाग ने केह् कीता, अपने 200 साथियें गी बुलाया ते साधुआं दा रूप धारण करी लेआ, क्योंकि इच्छाधारी नाग जेह्ड़े होंदे, ओह् कोई भी रूप धारण करी सकदे न। साधुआं दा रूप धारण कीता ते साधुआं दा रूप धारण करियै राजा परीक्षित दे दरवाजे ड्योढ़ी उप्पर आई गे, जित्थै कथा सुना दे न। सैनिक लग्गे दे न, अंदर जान नहीं देआ दे। तक्षक नाग ने आखेआ, साधु बने तक्षक नाग ने बोलेआ, "महाराज, असें राजे कन्नै मिलना।" आखन लगे, "राजे कन्नै अज्ज कोई नहीं मिली सकदा, राजे कन्नै मिलना ते कल मिलेओ, अज्ज राजा कोई कन्नै नहीं मिली सकदा।" आखन लगा, "महाराज, जे राजे कन्नै असीं नहीं मिली सकदे, ते एह् जेह्ड़े एह् फुल्ल न, एह् फुल्ल तुसीं राजे परीक्षित गी देई ओड़ो।" आखा दे उस फुल्ला दे विच तक्षक नाग निक्का हारा रूप धारण करियै उस फुल्ला दे विच बैठियै, ते जिसलै साधुआं ने फुल्ल दित्ता, आखन लगे, "तेरे फुल्ल देई ओड़ने असें, जि'यां तुसीं आंदे ओ ते फुल्ल लेआंदे ओ ना, ते इ'यां मारदे ओ मूंहां गी छंडी छंडी।" इ'यां इक फुल्ल लेदा, आखन लगे, "राजा गी एह् फुल्ल देई ओड़ेओ।" आखन लगे, "ठीक ऐ, तुसीं अंदर नहीं जाई सकदे, एह् फुल्ल मैं अंदर देई ओड़ना।" आखा दे, ओह् फुल्ल जि'यां राजा दे चरणां च रखेआ, तक्षक बाहर नाग निकलेआ। तक्षक नाग बाहर निकलेआ, तक्षक नाग ने केह् कीता? राजा परीक्षित गी डंग मारेआ और राजा परीक्षित दा शरीर उत्थै रेही, आत्मा परमात्मा दे घर चली गेई। परीक्षित जेह्ड़े हे, उंदी मौत सफल होई गेई, उंदी जेह्ड़ी मौत ही, ओह् सफल होई गेई, परमात्मा दे घर उठी गे। नेईं ते महाराज, सप्प लड़ने आह्ला ते प्रेत योनि च जंदा, पर उ'नें कथा सुनी धरोइयै, कथा सुनी धरोइयै भगवान दे लोक अपने भगवान दे घर चली गे। सूत जी महाराज 88,000 ऋषियां गी सना दे कि ऋषियो, इस प्रकार भगवान दे भगत परीक्षित दा उद्धार होया। भगवान ने इ'यां उद्धार कीता। फिर सूत जी महाराज जी 88,000 ऋषियां गी सना दे, आखन लगे कि आओ, असें कथा दा अंतिम श्लोक जेह्ड़ा ऐ, ओह्दा गुणगान करने और उस कथा गी बंद करने आं। ते दिक्खो भई, पैह्ले दिन मैं भागवत दा पैह्ला श्लोक गाया हा, ते आओ, अज्ज भागवत दा असें विश्राम श्लोक गाने आं। उस विश्राम श्लोक गी गाइयै फिर असें पूर्णाहुति करी लैने। ओह्दे बाद जिन्ने तक महाराज होरें निं आंदे, सत्संग करी लैने आं, कीर्तन करी लैने आं। आओ, सारे जने हत्थ जोड़ियै ते मेरे नाल भगवान दा भागवत दा विश्राम श्लोक जेह्ड़ा ऐ, ओह्दा गुणगान करिए। नाम संकीर्तनं यस्य नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनम्, सर्वपापप्रणाशनम्। प्रणामो दुःखशमना, प्रणामो दुःखशमना, तं नमामि हरिपरम्, तं नमामि हरिपरम्। बालकृष्ण लाल की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। ते हून कीर्तन दा आनंद लवो। साढ़े ढोलकी मास्टर भजन गान उन्नी देर तक मैं पूर्ण जेड़ी कड़ी रोई मैं, कड़ी उजड़ी मैनू, जेड़ी कड़ी रोई मैं, गल कीती ना दिलां दे विच जेड़ी, रब्बा तेरी रात मुक गई, गल मुक्की ना गुरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक गई, गल मुक्की ना गुरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक गई। गल मुक्की ना गुरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक गई। हाँ रब्बा तेरी रात मुक गई, हाँ रब्बा तेरी रात मुक गई, हाँ रब्बा तेरी रात मुक गई। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। बोलिए शंकर भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूह। अले वालिया, कत्तन नूं दे गया रूह। रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी। सामने बैठा तू, मेरे सोहनेआ, सामने बैठा तू, मेरे सोहनेआ, सामने बैठा तू। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तू मेरे सोहनेआ, साडा ते बाबल तू मेरे सोहनेआ, साडा ते बाबल तू। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साडा तू मेरे सोहनेआ, विष्णु ते साडा तू। हरि बोल श्री राधे। जय हो। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तू मेरे सोहनेआ, साडा सरोवर तू मेरे सोहनेआ, साडा सरोवर तू। श्री राधे, हरि बोल, जय हो। हरि बोल। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते सोना ते चांदी, साडा ते गैह्ना तू मेरे सोहनेआ, साडा ते गैह्ना तू। हे मेरे सोहनेआ, साडा ते गैह्ना तू। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे। मैह्लां दा राजा तूं मेरे सोहनेआ, मैह्लां दा राजा तूं मेरे दातेआ, मैह्लां दा राजा तूं। श्री राधे। दिक्खा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूह् मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूह् मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूह्। ते रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी। सामने बैठा तूं मेरे सोहनेआ, सामने बैठा तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते सरखा तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते सब कुछ तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते सब कुछ तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते मालक तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते मालक तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते गैह्ना तूं मेरे सोहनेआ, साढ़ा ते गैह्ना तूं मेरे दातेआ, साढ़ा ते गैह्ना तूं। बोलिए शंकर भगवान की जय, श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो अज्ज असें श्रीमद् भागवत महापुराण दी कथा गी इत्थै विश्राम दित्ता। कथा ते बड़ी लंबी ऐ, कथा ते इन्नी विस्तार दे विच ही, जिसी मैं 5 मिनट च तो अज्ज असें भगवान दी इस कथा गी इत्थै पूर्ण कीता, पूर्णोति कीती। दिक्खो भई, एह् कोई साढ़ी बहादरी नहीं होंदी, एह् साढ़े गुरु महाराज जी दी बहादरी ऐ, संतां दी बहादरी ऐ, गुरु महाराज जी दी बहादरी ऐ। बिच गुरु महाराज बोलदे, साढ़े च इन्नी औकात नहीं कि अस बोली सकिए। बोलने आह्ला गुरु महाराज होंदा, बोलने आह्ले गुरु महाराज होंदे। तो आओ, इक भजन शास्त्री महाराज हुंदा गाने, आखा दे शास्त्री महाराज हुंदा भजन गाना ऐ। इक भजन साढ़े शास्त्री महाराज हुंदा, साढ़े तबला मास्टर सनानगे, उन्नी देर आओ इक भजन गाई लैंदे आं। फिर शास्त्री महाराज हुंदा भजन गाई लैंदे आं, ओह्दे बाद च फिर इक भजन इं'दे कोलों गाने आं, उन्नी देर तक चलो महाराज जी होर बी I जाएंगे। मेरे श्याम ने वेश बटाया, द्वारिका बनसेली विच आया। मेरे श्याम ने वेश बटाया, द्वारिका बनसेली विच आया। बड़ी मीठी मीठी ताली बजाते हुए दोनों हाथ उठाकर बड़बड़ाओ से। मेरे श्याम ने वेश बटाया, द्वारिका बनसेली विच आया। श्री राधे हरि बोल, जय हो। जय हो श्री राधे। जय हो। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। कदे सेड़ी विच रैंह्दा, कदे सुहाजने विच रैंह्दा। कदे सेड़ी विच रैंह्दा, कदे सुहाजने विच रैंह्दा। हुन तवी कंढे डेरा ऐ लाया, द्वारिका बनसेली विच आया। हुन तवी कंढे डेरा ऐ लाया, द्वारिका बनसेली विच आया। श्री राधे हरि बोल, जय हो। श्री राधे हरि बोल। पिता बन्ने दा दुलारा, लग्गे सब नू प्यारा। पिता बन्ने दा दुलारा, लग्गे सब नू प्यारा। ओ तां मात बसंती दा जाया, द्वारिका बन सेरी विच आया। मेरे श्याम ने वेश वटाया, द्वारिका बन सेरी विच आया। श्री राधे हरि बोल। जय हो श्री राधे। जद भगवत सुनांदा, सुखदेव बन जांदा। जद भगवत सुनांदा, सुखदेव बन जांदा। जिन्ने सुत्ता होया धर्म जगाया, द्वारिका बन सेरी विच आया। मेरे श्याम ने वेश वटाया, द्वारिका बन सेरी विच आया। द्वारिका बन सेरी विच आया। द्वारिका बन सेरी विच आया। शास्त्री बन द्वारे आया। द्वारिका बन सेरी विच आया। बाल कृष्ण लाल की जय। ते मैं थोड़ा जेहा 2 मिनट को सोई लैना। ते एह् अपने भजन गांदे आ, हाय वे चंबा हरिया भरिया। जयकारा शेरां वाली दा। शास्त्री ते चंपा रजपा, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपा, ओ तीनों मौजां मार चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। शास्त्री ते चंपा रशपा, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपा, ओ तीनों मौजां मारो चले। मीठी मीठी ताली बजाते हुए बोले भाव से श्री राधे। हरि बोल। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। तेरे लेई मैं तां सतसंग लाए, तेरे लेई मैं तां सतसंग लाए। सतसंग लाए सोहने सतवार खाए, सतसंग लाए सोहने सतवार खाए। सतसंग ना कीता दिन चार, ओ तीनों मौजां मार चले। सतसंग ना कीता दिन चार, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। तेरे लेई मैं तां बाग लुआए, तेरे लेई मैं तां बाग लुआए। बाग लुआए सोहने हार बनाए, बाग लुआए सोहने हार बनाए। हार ना पाया जांदी वार, ओ तीनों मौजां मार चले। हार ना पाया जांदी वार, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। तेरे लेई मैं तां लंगर लुआए, तेरे लेई मैं तां लंगर लुआए। लंगर लुआए सोहने भोग बनाए, लंगर लुआए सोहने भोग बनाए। भोग ना लाया जांदी वार, भगतें गी रोंदा छोड़ चले। भोग ना लाया जांदी वार, भगतें गी रोंदा छोड़ चले। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। शास्त्री ते चंपा रशपाल, ओ तीनों मौजां मार चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले। आपे तां चले परलोक, भगतें गी रोंदा छोड़ चले, भगतें गी रोंदा छोड़ चले, संगतें गी रोंदा छोड़ चले, भगतें गी रोंदा छोड़ चले, संगतें गी रोंदा छोड़ चले, भगतें गी रोंदा छोड़ चले। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की। सतगुरु महाराज की। जय। श्री राधे। तो अच्छा, इक प्रश्न करना सारें गी मैं, स्हेई स्हेई जवाब देगे। सच सनायो, जेह्ड़ी कथा तुसें 7 दिन सुनी ऐ, ओह् समझ लग्गी सारें गी जां छड़े इ'यां सोडे वास्ते आंदे हे? जि'नेंगी ते कथा अच्छी लग्गी, हत्थ खड़े करो हां। हैं? ते जि'नेंगी शैल नेईं लग्गी, ओह् हत्थ खड़े करो। हेलो। जि'नेंगी शैल नेईं लग्गी भी, ओह् भी करी सकदे न, ऐसी गल्ल नेईं ऐ। भगवान दी कथा, गुरु महाराज दी कथा होंदी गै सोह्नी ऐ। गुरु महाराज ते भगवान दी कथा होंदी गै सोह्नी ऐ। सोह्ने असें निं होंदे, साढ़े कम्म सोह्ने निं होंदे, असें सोह्ने निं होंदे, पर ओह् ते सदा सुंदर रैंह्दा ऐ। इक बारी मंदरा च बोल, बोल हारां वालेआ। गाओ। थोड़ी स्पीड बड़ी ऐ, मेरे नाल नाल गाओ, जि'यां मैं गाना होना। इक बारी मंदरा च बोल, बोल हारां वालेआ। लाओ जोर। सारी दुनिया नूं तेरी लोड़, लोड़ गोरी वालेआ। जिंदगी च हमेशा इक गल्ल, गुरु संत कदी भेदभाव नहीं करेओ। गुरु और संत च कदी भेदभाव नहीं करना। ये नहीं आखना, "ये मेरा गुरु नहीं है, मैं उसे मनना नहीं है।" जेह्ड़ा गुरुमुख होंदा ना, जेह्ड़ा असली गुरु दा सेवक होंदा, उसी सारे संतां च अपने गुरु महाराज दे दर्शन होंदे। गुरु ते इक्को गै होंदा, गुरु इक ऐ। जिसलै गुरु नानक देव जी ने भगवान दा दर्शन कीता, अपने गुरु दा दर्शन कीता, आखन लगा, "वाह गुरु, वाह गुरु, ते वाह गुरु दा वाहेगुरु, वाह गुरु।" भगवान दिक्खे, "वाह गुरु, इन्ने सोह्ने।" गुरुआं च, संतां च कदी भेदभाव नहीं करना। एह् कोई इक कौम दे नहीं होंदे, इक जने दे नहीं होंदे, सांझे होंदे, सारेआं दे सांझे। जेह्ड़े लोक संतां गी बंडी ओड़दे, ओह् मूर्ख होंदे इक नंबर दे। संतां दी लोड़ सारी दुनिया गी ऐ। इस समें कलयुग दे विच सारी दुनिया नूं तेरी लोड़, लोड़ हारां वालेआ। गाओ। इक बारी मंदरा च बोल बोल हारां वालेआ। इक बारी मंदरा च बोल बोल हारां वालेआ। वारी मंदरा च बोल बोल हारां वालेआ। सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। तेरे बिना ना कोई होर होर हारां वालेआ। तेरे बिना ना कोई होर होर हारां वालेआ। दोनों हाथ उठाकर, जय हो श्री राधे। श्री राधे, जय हो। हत्थ विच मेरे गंगा जल पानी। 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 स्नान करावां हत्थ जोड़ जोड़ हारां वालेआ। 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 सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। श्री राधे, जय हो, हरि बोल। हरि बोल। तेरे लई मैं तां लंगर लुआए। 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 भोग लगावां हत्थ जोड़ जोड़ हारां वालेआ। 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 सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। सारी दुनिया नू तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। जय हो श्री राधे। जय हो श्री राधे। जय हो। वृंदावन विच गाइयां मंगानियां। वृंदावन विच गाइयां मंगानियां। वृंदावन विच गाइयां मंगानियां। वृंदावन विच गाइयां मंगानियां। मैं चोआं तूं पी पी हारां वालेआ। मैं चोआं तूं पी पी ओ हारां वालेआ। इक बारी मंदरां च बोल बोल हारां वालेआ। इक बारी मंदरां च बोल बोल हारां वालेआ। चुन चुन कलियां हार बनानियां। चुन चुन कलियां मैं हार बनानियां। हार बनानियां ते आपे पुआनियां। हार बनानियां मैं आपे पुआनियां। हार पुआवां हत्थ जोड़ जोड़ हारां वालेआ। हार पुआवां हत्थ जोड़ जोड़ हारां वालेआ। सारी दुनिया नूं तेरी लोड़ लोड़ गोरी वालेआ। सारी दुनिया नूं तेरी लोड़ लोड़ हारां वालेआ। तेरे बिना ना कोई होर होर चंपा वालेआ। ना कोई होर होर हारां वालेआ। श्री राधे। जय हो। श्री राधे जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए। बोलो शंकर भगवान की जय। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनूं लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनूं लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनूं लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनूं लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनूं लैन आ गए। जे मैं मारी जावां रोयो ना कोई। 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 मेरे गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनूं लैन आ गए। मेरे गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनूं लैन आ गए। मेरे गुरु ते हुंदे गुरु मैनू लैन आ गए। गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनू लैन आ गए। ਨੀ ਮੈਂ ਜਾਣਾ ਹਰੀ ਦੇ ਦਵਾਰ, ਗੁਰੂ ਮੈਨੂੰ ਲੈਣ ਆ ਗਏ। ਮੈਂ ਜਾਣਾ ਹਰੀ ਦੇ ਦਵਾਰ, ਗੁਰੂ ਮੈਨੂੰ ਲੈਣ ਆ ਗਏ। जय हो। मेरे सरने लोको दीवा ना बालियो। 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 दीवा ना बालियो, दीवा ना बालियो। दीवा ना बालियो, दीवा ना बालियो। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। ਨੀ ਮੈਂ ਜਾਣਾ ਹਰੀ ਦੇ ਦਵਾਰ, ਗੁਰੂ ਮੈਨੂੰ ਲੈਣ ਆ ਗਏ। ਮੈਂ ਜਾਣਾ ਹਰੀ ਦੇ ਦਵਾਰ, ਗੁਰੂ ਮੈਨੂੰ ਲੈਣ ਆ ਗਏ। श्री राधे हरि बोल। मेरे सरने लोको दाने ना सुट्टियो। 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 मैं पैह्लें बी सनाया और अज्ज बी सनान लगा कि दीए बत्ती दी लोड़ उसी होंदी जिन्न अपना धर्म नहीं निभाए दा होवे। जेह्ड़ा गुरु दी शरण च नेईं गेदा ऐ, उसी दीए बत्ती दी लोड़ पौंदी। मैं कोई कथा तां नहीं सना दा, मैं जे मैं कोई कथा सनाई ते महाराज हुंदा शुभ आगमन होई जाना ते कथा बिच रेही जानी, ते ना तुहानू समझ आनी ते ना मिगी मजा आना। तां करियै मैं भजन गाना, ते मेरे ते कथा दे ते भंडार भरोए दे ऐ। कथा मैं तां नहीं सना दा क्योंकि कथा गी विश्राम भी देई ओड़ेआ। वैसे मैं तां नहीं करा दा कि जे मैं कथा शुरू करी ओड़ी ते महाराज जी दा आगमन होई जाना, कथा रेही जानी। मैं सना दा हा, तुसीं सोचा दे होने कि आखा दे दीया नहीं देना, बत्ती नहीं देना, दाने नहीं रखने दा मतलब केह् ऐ? एह्दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़े गुरुमुख लोक होंदे, जिन्हां ने गुरु धारण कीते दा होवे, जिसी सच्चा महापुरुष लब्भी गेदा होवे, जिसी सच्चा संत लब्भी गेदा होवे, उस संत दे मूंहां विचों जेह्ड़ा गुरु मंत्र होंदा, जेकर ओह् उसी लब्भी गेदा होवे ते उसी दीए दी लोड़ नहीं पौंदी, क्योंकि नाम जपी जपी अंदर गुरु महाराज दे नाम दी लो होई गेदी होंदी। ओह्दे सरैह्ने दानेआं दी लोड़ नहीं पौंदी, कैं? क्योंकि ओह्दे गुरु दे भंडार भरोए दे न, उसी दानेआं दी लोड़ नहीं। क्योंकि इक आश्रम गुरु महाराज दा इत्थै ऐ, इक आश्रम गुरु महाराज दा उप्पर ऐ। जिस समें असें उप्पर जाना ना, ते गुरु महाराज ने सानू उप्पर आह्ले आश्रम च अपने अंदर रक्खी लैना। आखन लगा, "आ, देख, इत्थै जोत बी जगा दी ऐ और इत्थै भंडार बी भरोए दे ऐ।" मेरे सरने लोको दाने ना सुट्टेओ। मेरे सरने लोको दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ, दाने ना सुट्टेओ। दाने ना सुट्टेओ, दाने ना सुट्टेओ। गुरां दे भरे ने भंडार, गुरु मैनू लैन आ गए। गुरां दे भरे ने भंडार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। कुछ लोक रातीं पुच्छा दे हे कि महाराज, हुन तुसीं चली जाना, पिच्छों असें केह् करना? तुं'दा जवाब एह् ऐ, जदों मैं जावां सारे राम राम जपेओ। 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 राम राम जपेओ, सीताराम जपेओ। राम राम जपेओ, सीताराम जपेओ। सीताराम जपेओ, राधे श्याम रटेओ। सीताराम जपेओ, राधे श्याम रटेओ। मेरे गुरां दा आ गया विधान, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दा आ गया विधान, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जी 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 गुरु मैनू लैन आ गए। तो कल भी कुछ लोक पुच्छा दे हे, "माता, केह् गल्ल ऐ, चाहिदा कुछ?" नच्ची नच्ची माता रातीं इंदियां हड्डियां रेही गेदियां, इंदियां हड्डियां ब्याहियां फुट्टी गेदियां नच्ची नच्ची रातीं दियां। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, तू मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, तू मेरा यार है। अज्ज विश्राम दिवस ऐ, अज्ज दे बाद तुहानू कुसै ने नहीं आखना कि उठो, नच्चो। तुहानू कुसै ने नहीं आखना तुसीं नच्चो, कुछ करो। अपने अपने उठो ना जरा अपने स्थान उप्पर सारे। जय हो। हरि बोल। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना। गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना। गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। श्याम सलोने तू मेरा रिझवान है, श्याम सलोने तू मेरा रिझवान है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। हो काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। हो काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। श्री राधे हरि बोल। तू मेरा मैं तेरा प्यारे, ये जीवन अब तेरे सहारे। ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। तू मेरा मैं तेरा प्यारे, ये जीवन अब तेरे सहारे। ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। हाथ तेरे इस जीवन की पतवार है, हाथ तेरे इस जीवन की पतवार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। श्री राधे हरि बोल। जय हो। पागल प्रीत की एक ही आशा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। पागल प्रीत की एक ही आशा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। तेरे हर वादे पे मुझे एतबार है, तेरे हर वादे पे एतबार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, तू मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए होए होए, काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन को दिलदार है। श्री राधे, जय हो। बोलिए शंकर भगवान की जय। आखदे, भक्ति दियां मैं सना दा हा, असें सारे इत्थै भक्ति दी चर्चा करा ने ते भक्ति कुसी आखदे? हून ध्रोइयै कोई 5 मिंट कथा सुनी लैओ, क्योंकि कथा सुनने आह्ले बी लोक आए दे न, छड़े भजन आह्ले निं आए दे, कोई कथा सुनने बी बिच आए दा। जि'नें कथा सुननी, हत्थ खड़े करो हां। हां। जि'नें नच्चना ऐ। नच्चने आह्ले घट्ट ऐ। नच्चने आह्ले हत्थ करी ओड़ो। हून मिगी एह् समझ निं लग्गा दा कि कथा सनां जां नचां। कथा जेह्ड़ी होंदी ना, ओह् शुद्ध होंदी। भजन अपने बनाए दे होंदे ते अपने भजन बनाए दा इन्ना दम निं होंदा जिन्ना कथा च दम होंदा। भक्ति कुसी आखदे? आखदे भक्ति भज धातु कन्नै बनदी, जेह्दा अर्थ होंदा जोड़ना, जोड़ना। भक्ति नौ प्रकार दी दस्सी दी ऐ, नौ, इक घट्ट 10, नौ प्रकार दी भक्ति ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। महाराज होर सना दे हे, जि'यां समझी लैओ कि परमात्मा कोठे उप्पर बैठे दा ऐ, परमात्मा कोठे उप्पर बैठे दा, ते उस कोठे उप्पर बैठे दा जेह्ड़ा परमात्मा ऐ, माता होर एह् कथा सुनी लैओ, जि'नें कथा नेईं सुननी ओह् जाई सकदे न, जि'नें कथा नेईं सुननी ओह् जाई सकदे न माता, कोई मनाही नेईं ऐ, पर जेह्ड़े कथा सुनने वास्ते आए दे उ'नेंगी कथा सुनन देओ, डिस्टर्ब नेईं करो कोई बी। जि'नें कथा नेईं सुननी ओह् बाहर चली जान, जे नच्चने आह्ला भजन आए ते फिर आइए अंदर, जे नेईं कथा सुनना होआ दी ते घट्ट नच्चेओ तुस 7 दिनां दे, नच्ची नच्ची धमालां पाई दियां, फिर बी आखा दे नच्चे निं हल्ले। भगवान दी भक्ति करने दे नौ रस्ते होंदे ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। भगवान आखा दे कि जि'यां समझी लैओ कि भक्ति करनी ऐ ते भगवान इस कोठे दे उप्पर बैठे दा, ते उस कोठे उप्पर जाने वास्ते सानू इक पौड़ी चाहिदी। उस